कुछ टूरा मार डारे, मार डारे रे, का मोहनी जरी दे डारे, दे डारे रे। अरे, अरे, जकाड़ो, कहाँ जावत हस वो? एक कन सुन तो। पाँव पर ले बेटी, पाँव पर ले वो। पाँव परत हँव जी, मोर होने वाला डौका। सदा सुहागन रहो, जल्दी जल्दी मोर लइका के दाई बनो। अरे बने बने बइठ गे वो सबो झन? हाँ हाँ, सबो झन बइठ गे हन। चल सीधा मोर भांटो घर रोकबे अब। हाँ? ले बे सारा, बहुत दारू मुर्गा कहत रहेस ना, देसी के मारबे कि बियर पीबे? अरे वाह भांटो, देसी के तो मैं रोजे पियत रहिथों गा, आज बियर मार के देखथों। ये गटर, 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 गटर। मजा आगे भांटो। अबे सुने हव रे, डेमचुल के ससुराल वाला मन ह डेमचुल ला देखे बर आवत हे। अरे वाह, त भौजी के बहिनी मन घलो आही का भिंदोल भाई? हव भाई, भौजी के बहिनी तो बवाल हे यार, बम हे एकदम बम। वाह रे साले उजड़े चमन, ते काबर अते खुश होवत हस बे? पहिली अपन सकल ला तो देख ले। भौजी के बहिनी ह तो मोर बर आवत हे, मोर बर। जब ले वो समधिन ह मोला रोगहा के गारी दे हे ना, तब ले मोर दिल म ओखर लिए प्यार बढ़ गे हे भाई। अब तो मैं ओखरेच करा शादी करहूँ। भिंदोल भैया, भिंदोल भैया, मोरो बर एक आध झन आही का रे? वाह बेटा चिंगरी, हग के तो कुला ले धोई सकस साले, अब बड़ा मोरो बर एक आध झन टूरी आही कहत हस। अबे मैं तो ये सोचत हँव, जकाड़ो ला ये बात पता चलही ना तो ओकर का होही भाई? अबे होना का रही, डेमचुल के शादी हो जही तो जकाड़ो ला मैं पटा लूँ। रुक जा बेटा ठकला, मैं जकाड़ो दीदी ल बतावत हँव ना, बड़ा ओला पटाहूँ कहत हस। अबे साले, ते मार खवाबे का रे? वो जकाड़ो टूरी ह तो बड़ा डेंजर रे बाबा। झन बताबे, झन बताबे रे भाई चिंगरी, मैं तोला तुलतुला खवाहूँ। ठीक हे ता, तुलतुला खवाबे तो नहीं बताँव। ए, ये डेमचुल टूरा मार डारे, मार डारे रे, का मोहनी जरी दे डारे, दे डारे रे। अरे, अरे, जकाड़ो, कहाँ जावत हस वो? एक कन सुन तो। का होगे रे भिंदोल? अउ ते मोर डेमचुल ला देखे हस का? अरे, अब वो कहाँ तोला देखे ला मिलही? ओकर तो शादी पक्का हो गे। का कहे ते हा? दोबारा इसने बात करबे ना रे भिंदोल, तो तोला तरिया में बोज बोज के मारहूँ रे रोगहा। अरे, ते नहीं जानस का? ओकर तो शादी पक्का हो गे, काली जट टूरी मन ओकर घर देखे बर आवत हे। अब, सही कहत हस का रे ते हा? हव रे पंचू, सही कहत हे भिंदोल हा? हाँ वो जकाड़ो, एकदम सही कहत हे भिंदोल हा। ओकर तो शादी पक्का हो गे, हमू मन गे रहेन टूरी देखे बर। जकाड़ो दीदी, जकाड़ो दीदी, वो टूरी ह ना तोरो ले खूबसूरत हे, अउ ते तो करिया हस, अउ वो टूरी ह मार छक छक ले गोरिया हे। तेरे सेती डेमचुल भैया ओला पसंद कर लिस। अच्छा, अइसे बात हे, तभे वो टूरा मोर संग आजकल बात नहीं करत हे। रुक जा, ओखर मजा ल बतावत हँव, प्यार किसी और से अउ शादी किसी और से। तेहा झन रो वो जकाड़ो, डेमचुल ह तोला छोड़ दिस त का होगे? आजू बाजू ला देख, कतका झन तोर चाहने वाला हे। काखर बात करत हस रे तेहा, काखर बात करत हस? अरे, हमर गांव में टूरा मन के कमी हे का वो, जेन म डेमचुल के पीछे पड़े हस? हाँ? का करँव, डेमचुल से मैं अब्बड़ मया करथँव, ओकर बिना मैं ह जी नहीं सकँव। जकाड़ो दीदी, जकाड़ो दीदी, ए ठकला ह ना, डेमचुल के शादी हो जही, तहाँ तोला पटाहूँ कहत रहिस हे। का कहे? ए ठकला मोला पटाहूँ कहत रहिस हे? कइसे रे बेर्रा, मोला पटाबे? तोर अतना हिम्मत? का लगथे संगवारी हो, आज ठकला कतका मार खाही, तुमन कमेंट सेक्शन में बतावा। कइसे रे रोगहा, तोर हिम्मत कइसे होइस रे मोर बारे में अइसने सोचे के? ये दादा मार डरिस रे। छोड़ दे वो दाई, मोला छोड़ दे, दोबारा अइसने नहीं कहँव वो। का बोलत रहेस ते? डेमचुल के शादी होए के बाद मोला पटाबे? मैं देखत हँव शादी कइसे होथे तेला। मोला तो मारत हस ना, भगवान करे शादी ह हो जाए। कहाँ भागत हस रे रोगहा? रुक, रुक, तोर गोड़ाई हाथ तोड़ के बैठाहूँ आज। हे, मजा आगे रे, मजा आगे। साले ह मोला तुलतुला के लालच देत रहिस रे। मंटोरा, ए मंटोरा। आई का होगे डौका जी, काबर अतेक चिल्लावत हव? अरे डौकी, ओ हमर डेमचुल बेटा बर टूरी देखे गे रहेन ना। आई रिजेक्ट कर दिस का मोर बेटा ला? उंखर अतेक हिम्मत। अरे हमर बेटा ला काबर रिजेक्ट करही वो? ओमन तो काली जर हमर घर देखे बर आवत हे, सब्बो माई पिल्ला। आई, त हमर बहू घलो आही का जी? हव। त सगा मन बर बने बढ़िया इंतजाम करे ल पड़ही जी, हमर बेटा के सवाल हे। हव वो मंटोरा, एकदम सही केहेस ते हा। अउ तोर भाई साले लेड़गा ह कहाँ हे? बने सगा मन के इंतजाम ला करतिस, त कहाँ कहाँ छलानी मारत साले ह। देखा जी, मोर भाई के बारे में अइसना झन कहा, नहीं तो मोर ले बुरा कोई नहीं होही। एक तो उही ह एतका बढ़िया रिश्ता लाए हे मोर बेटा बर। अब, मैं ह अइसने नहीं कहत हँव वो, मैं ह तो बस अतना कहत रहेंव कि सगा मन बर दारू मुर्गा के इंतजाम ला कर देतिस। अरे कइसे भाटो, मोला याद करेस का गा? वाह रे सारा, दारू मुर्गा के नाम ला सुन के प्रकट हो गेस बे। त भाटो, दारू मुर्गा ल छोड़ के मैं कहाँ जाहूँ गा? जिहाँ जिहाँ दारू, उहाँ उहाँ मैं। अबे ओदे ओदे डेमचुल आवत हे, बने खुश दिखत हे। अबे डेमचुल, एती आ तो रे। ए मोंगरा मोंगरा वो रानी, मोंगरा मोंगरा वो रानी, मोंगरा मोंगरा वो रानी, मोंगरा मोंगरा। तेहा कहाँ पाबे वो डेमचुल के मया रानी वो, टिड़िंग डिंग डेमचुल के मया रानी वो। लगथे साले ह भौजी के चक्कर में पगला गे। कइसे बे डेमचुल, सुने हँव भौजी मन ह घर देखे बर आवत हे। हव, सही सुने हस बिंदोल भाई, काली जर मोर मोंगरा ह आही मोर घर म। अबे डेमचुल, अउ तोर सारी ह आही कि नइ आय भाई, तेन ला तो बता यार। अबे आही न रे, आही न रे, काबर नइ आही, तुंहरेच बर आही भाई, तुंहरेच बर। डेमचुल भाई, दारू वारू के इंतजाम हे कि नइ हे रे? अबे ओखरेच बर तो तुमन ला नेवता दे बर आए हँव रे। तुमन ह पतरी नइ चाटहा त अउ कोन ह चाटही? अरे चल ना वो डोकरी, देरी होवत हे, जल्दी करा, ओती सगा मन घलो इंतजार करत होही। अरे आथों ना गा डोकरा, थोकन मेकअप वेकअप करन देबे कि अइसने दुच्छा जाबो बेटी के घर देखे बर? बाबू, बाबू, मोर सहेली चंपा ह घलो जाहूँ कहत रहिस गा, उहू ल लेग जान का? अरे बेटी, यहू कोनो पूछे के बात हे वो? मैं तो कहिथंव तोर सब्बो संगवारी मन ला बला ले। अरे नहीं गा बाबू, नहीं, एखर सब्बो संगवारी मन ह रेमटी हे, रेमटी। उंखर तो नाक घलो बोहात रहिथे, उमन ला लेग के हमन बेइज्जती करवाबो का अपन? कस रे रोगहा, तोर नाक बोहाथे तेखर का रे? तुहू तो लेगत हन ना। तुहू मन हव, जाए के बेर लड़ाई चालू कर देथव, बने सोझ बात जाय ल छोड़ के। चला चला वो काकी, महू ह आ गेंव तैयार होके। यहू साले बस वाला ह अभी तक ले नइ आए। Room, room, room. Tit, tit, घुच देवा, घुच देवा। अबे, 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 साले मोरे ऊपर बोत देबे का रे? चला जल्दी बइठा वो, तुमन ला जाना हे कि नइ जाना हे? अरे बने बने बइठ गे वो सबो झन। हाँ, हाँ, सबो झन बइठ गे हन। चल सीधा मोर भाटो घर रुकबे अब। अबे, ठीक से हाथ चलावा बे साले हो, सिर्फ दारू पिए बर आए हो का रे? वाह रे तोर ऐसी तैसी, साले खुद तो कुर्सी में बइठे हस अउ ऊपर ले ऑर्डर देथस बे। ले न काही नइ हे पंचू भाई, समधिन मन के लिए तो इतना कर सकत हन। ले गा कका, सबो इंतजाम ल कर डरे हन, अब बता समधिन मन कब आवत हे? अरे बेटा आवत हे रे, आवत हे, अभी तो फोन आए रहिसे, पहुंचने वाला हन कहिके। अरे राम राम गा सगा। राम राम, राम राम, तोर पूछी कतक ला। लेवा गा सगा, आसन ग्रहण करा। अउ गा समधिन महाराज, आए म कोनो तकलीफ थोना होइस गा? अरे कहीं तकलीफ नइ होइस गा सगा, एक कन ओ टूरा ह बस म उल्टी कर दिसे बस। ले ना कहीं नइ होइस सगा महाराज, सफर में तो अइसने होत रहिथे। बाबू, बाबू, भाटो मन के घर ह तो मस्त दू मंजिल के हे गा। हव बेटा, हव रे, तोर भाटो मन के घर ह अच्छा लगिस का रे तोला? हव बाबू, मस्त हे भाटो मन के घर ह। डेमचुल के दाई, ए डेमचुल के दाई, डेमचुल ला भेज वो चाय पानी धर के। देख तो भिंदोल भाई, समधिन ह तुहिच ला देखत हे रे। कइसे वो समधिन, मोला भुलाए नइ सके हस का वो? जब ले आहस तब ले गुर्री गुर्री देखत हस। चल रे रोगहा, मैं काबर तोला गुर्री गुर्री देखहूं रे? ते कोनो सलमान खान हरस का? गे रे, यहू समधिन ह सब्बो झन के सामने म ठाड़ बेइज्जती करवा दिस संगवारी हो। अई, दो टुरा कोन हरे वो चश्मा वाला ठकला ह? बने मस्त दिखत हे वो। हव बहिनी, वो तो नइ आय रिहिस वो घर देखे बर। लगथे हमर भाटो के भाई हरे। अरे दादा रे, कइसे समधिन, कुछ लावंव का वो चाय नाश्ता? नइ लागे गा, नइ लागे, हमर भाटो ह लाही ना, ते काबर चिंता करत हस? देखत हस बे पंचू, ओ साले ठकला ला समधिन मन ह कइसे भाव देवत हे तेला। गे भाई, तोर समधिन तो तोर हाथ से निकल गे तइसे लागत हे। त चुप तो टूरा। लेवा जी सगा महाराज, हमर बाबू ह आगे पानी ल धर के। ले वो मोंगरा डार्लिंग, पानी ल पी, अब्बड़ दूर ले आय हस, थक गे होबे। पाँव पर ले बेटी, पाँव पर ले वो। पाँव परत हँव जी, मोर होने वाला डौका। सदा सुहागन रहो, जल्दी जल्दी मोर लइका के दाई बनो। लेवा वो सारी हो पानी। अरे भाटो, काय दुच्छा पानी पियावत हस गा? दारू मुर्गा कहाँ हे? अबे सारा, तोर बर इंतजाम करे हँव ना रे दारू मुर्गा के, तें टेंशन काबर लेवत हस? ले तो भाटो, जल्दी जल्दी दारू मुर्गा ला, मोर तरफ से तो रिश्ता पक्का हे। मंटोरा, ए मंटोरा, अरे आ ना वो, ते काबर भीतरी में घुसरे हस? अरे जोहार समधिन, जोहार वो। कइसे वो समधिन, कहाँ घुसरे रहेस निपोरी? ए दे वो समधिन, इही हरे मोर नोनी, जेन ह तोर घर के बहू बनही। अई पाँव पर ले वो मोंगरा, इही ह तोर सास हरे। अई पाँव परत हँव सासू माँ। अई अब्बड़ सुग्घर संस्कार दे हे वो तोर दाई ददा मन ह तोला। उठ बेटी उठ, खुश रही वो, खुश रही। ए दे वो समधिन, मोर एक्के झन बेटा हे, कतका लाड प्यार से पाले हन एला। अब तुही मन बतावा, पसंद आइस कि नी आइस मोर बेटा? कइसे रे बेटा, तेहा अभी नी जानत होबे, शादी के रिश्ता ह कतका मुश्किल होथे निभाए म। त मैं तोर से ये जानना चाहत हंव कि मोर बेटी ला कतका लाड प्यार अउ कतका सुग्घर तरीके से रख सकबे अउ पाल सकबे कि नी पाल सकस तेला। तुमन टेंशन मत लेवा सासू माँ, मैं तोर बेटी ला रानी बना के रखहूँ, रानी बना के। अउ कोनो तकलीफ होही ना तो दूनों के मिल के सामना करबो। कइसे वो मोंगरा, साथ देबे कि नी देवस मोर? हव जी, मैं बिना कुछ सवाल करे आप मन के पूरा साथ दुहूँ। ले गा समधी महाराज, कोनो भूल चूक हो गे होही, तेला माफ करबे। अरे कइसे बात करथस गा सगा, हमन लड़की वाला रे भाई, हमर से कोनो गलती हो गे होही, तेला माफ करबे। तुहू मन ह गा, काय गलती वलती धर के बैठ गे हो? चुपचाप मारा ना, दारू ठंडा होवत हे। ले बे सारा, बहुत दारू मुर्गा कहत रहेस ना, देसी के मारबे कि बियर पीबे? अरे वाह भाटो, देसी के तो मैं रोजे पियत रहिथों गा, आज बियर मार के देखथों। ये गोटर, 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 गोटर। मजा आगे भाटो।